गोटे बणरे रहुथिले गोटे हरिण एवं कुआटीए। हरिण बहुत शांत स्वभावर थिला किंतु कुआ थिला बहुत चालाक। हेले दुई जनक भितरे बंधुत्व बहुत निबिड़ थिला। दुहे दुहीं को बहुत भल पाउथिले। से बणरे भी रहुथिला गोटे बिलुआ। तार किंतु हरिण मांस खाइबा पई भारी लोभ थिला। दिने से हरिण संगरे मैत्र बसिला। संगाद कौन करुछ? आजिकाली कौन आ दिसुन? बाहर को बाहरु न कि ना सेमिति किछि विशेष दरकार पड़ुनी तो सेइथि पई। ता छडा घास पत्र मते पाखा पाखी मिली जाउछि ना। मोर किंतु तम देहर रंग बहुत पसंद। तमे केते गोरा, तम देहरे पुनी टिके टिके दाग अछि। अरे ये कौन मो संगत को एते तेल मारुछि? ता माने यार निश्चय किछि स्वार्थ अछि। ना मो कहिबा कथा एई पाख गाँ रे बढ़िया धान हेइछि। ताकू जगा रखा करिबा पई कोनोसी लोक नाहंती। तेणु तमे जदि राजी हुअंत ताहले आमे दुहे जाई बुली आसंते। हाँ हाँ किछि असुविधा नहीं। तमे जदि कहिबो ताहले मु आसीबी तम पाखकू। काली जाई आमे बुली आसीबा। संगत काली सकाळू आस, मु तम संगे निश्चय जाई बुली आसीबी। मु ताहले जाउछि। हो संगत एगुड़ा ठीक कथा नुह। काई कौन असुविधा है कि? देख बिलुआ बड़ चालाक जाति। से बिना स्वार्थरे किछि काम करेनी। तमको से धान खाइबा पई डाकुची माने तार निश्चय एथिरे किछि स्वार्थ रहिछि। संगत तमर सब बेले गोटे अखाडुआ कथा। मु धान खाइबा को भले पाए बोली से मते डाकुची। मु जाई देखि के आसे तापरे तमको जानेबिनी। मु एते बोका नुआ म। हौ देख तमको जहा सुविधा होछि। ता परदिन सकाळु सकाळु बिलुआ आउ हरिण चालिले धान बिलकु। पाचिला धान देखि हरिण मन आनंदरे खाइबाकु लागिला। आउ हरिणर से धान प्रति लोभ भी बढ़िला। प्रतिदिन सेमाने धान बिलकु चालिले सांग हेई। कुआ किंतु सबुदिने उड़ी उड़ी सेमानक सांगरे जाए। हेले ए कथा से दुहि जानि पारंतिनी। धीरे धीरे जो चाषीर से बिल से देखिला ता बिलरू धान सरी सरी आसुची। तेणु से बिलरे जाल बिछेई देला। ता परदिन हरिण आउ बिलुआ चरिबाकू गला बेले हरिण फासरे पड़गला।
ହରିଣ ଫାଶରେ ପଡ଼ିବା ଦେଖି ବିଲୁଆର ମନ ଖୁସି ହେଇଗଲା। ସେ ଭାବିଲା ଯେ ଏଥର ହରିଣ ମାଂସ ଟିକେ ନିଶ୍ଚିତ ତା ପାଟିରେ ବାଜିବ। କାଉ କିନ୍ତୁ ହରିଣର ଏହି ଅବସ୍ଥା ଦେଖି ବଡ଼ ବିଚଳିତ ହୋଇପଡ଼ିଲା। ସେ ବିଲୁଆର ଯୋଜନା ବିଷୟରେ ସବୁ ଜାଣିପାରିଲା। ହରିଣ ପାଖରେ ଯାଇ ପହଞ୍ଚିଗଲା କାଉ। ସଙ୍ଗାତ, ମୁଁ କ'ଣ କହୁଥିଲି ବୁଝିଲ ତ? ମୋର ଭୁଲ ହେଇଛି ସଙ୍ଗାତ, ମତେ ବଞ୍ଚାଅ। ତମେ ବ୍ୟସ୍ତ ହୁଅନି, ମୋ କଥା ମନ ଦେଇ ଶୁଣ। ମୁଁ ଯାହା କହୁଛି ସେୟା କରିବ, ହେଲା? ଚାଷୀ ପାଖକୁ ଆସି ତମକୁ ଫାଶରୁ ଖୋଲିଦେବା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ତମେ ଏଇଠି ମରିଯିବା ଭଳି ପଡ଼ି ରହିବ। ଯେମିତି ସେ ଆସି ତମକୁ ଖୋଲିଦେବ, ତମେ ଏକାଥରେ ସବୁ ବଳ ଲଗେଇ ବଣ ଭିତରକୁ ଦୌଡ଼ି ପଳେଇବ, ହେଲା? ଓ ହଁ ସଙ୍ଗାତ, ସେଇଆ କରିବି। ଏତିକି କହିଦେଇ କାଉ ଉଡ଼ିଯିବା ପରେ ଚାଷୀ ସେଠି ଆସି ପହଞ୍ଚିଗଲା। ହରିଣଟେ ଫାଶରେ ପଡ଼ିଥିବାର ଦେଖି ସେ ବଡ଼ ଖୁସି ହେଇଗଲା। ବୋଦା ଉହାଡ଼ରେ ଲୁଚିଥିବା ବିଲୁଆ ବି ଖୁସି ହଉଥିଲା ମନେ ମନେ। ଚାଷୀ ହରିଣକୁ ଫାଶରୁ ଖୋଲିଦେବା ପରେ ହରିଣ ସବୁ ବଳ ଲଗେଇ ଦୌଡ଼ିଲା ବଣ ଭିତରକୁ। ତାପରେ ଚାଷୀ କ'ଣ କଲା ନା, ତା ପାଖରେ ଥିବା ଠେଙ୍ଗାକୁ ଖୁବ୍ ଜୋରରେ ଫିଙ୍ଗିଲା ହରିଣ ଉପରକୁ। ହେଲେ ଠେଙ୍ଗା ଯାଇ ବାଜିଲା ବିଲୁଆର ଦେହରେ। ବିଲୁଆ ସେଇଠି ଟଳି ପଡ଼ିଲା। ଅଧା ରହିଗଲା ତାର ହରିଣ ମାଂସ ଖାଇବାର ସ୍ୱପ୍ନ। ଯେ ପାଞ୍ଚେ ପରମନ୍ଦ ତା ମନ୍ଦ ପାଞ୍ଚନ୍ତି ଗୋବିନ୍ଦ।